बिलासपुर म युवा दिवस के कार्यक्रम के मौका म उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि बचपन में 2 साल तक के छत्तीसगढ़ म रिहिस हवे स्वामी विवेकानंद ह। एकरे कारण स्वामी विवेकानंद ह छत्तीसगढ़िया मन के हृदय अउ सुरता म बसे हवे। बिलासपुर में कन्याकुमारी के विवेकानंद केंद्र डहार ले आयोजित कार्यक्रम म प्रदेश के उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि देश के प्रतिष्ठा अउ विरासत के वैभव ला दोबारा स्थापित करे में स्वामी विवेकानंद के योगदान सबले महत्वपूर्ण रहिस हे। अब विवेकानंद जयंती के कार्यक्रम म अरुण साव के कहना रहिस हे कि अब एक बार फिर देश के युवा मन के कंधा में जिम्मेदारी हवय कि ओमन मन अपन प्रयास से, अपन मेहनत से भारत ला विकसित राष्ट्र के रूप में स्थापित करें। ए कार्यक्रम म भारत माता के आरती करके राष्ट्र स्वाभिमान यात्रा ला रवाना करे गिस। संगे संग विवेकानंद के विचार ऊपर केंद्रित प्रश्नोत्तरी कार्यक्रम के आयोजन करे गिस, जेमा प्रतिभागी मन विवेकानंद के जीवनी से जुड़े प्रश्न के उत्तर दिन, ओमन ला पुरस्कार घलो दे गिस। कार्यक्रम के अध्यक्षता करत अटल बिहारी वाजपेयी विश्वविद्यालय के कुलपति अरुण दिवाकर वाजपेयी के कहना रहिस हे कि युवा मन के प्रयास से ही भारत एक घाव फिर अपन शक्ति के जरिए दुनिया में विश्व गुरु बन सकत हे। एखर सेती प्रधानमंत्री ह वर्ष 2047 तक भारत ला विकसित राष्ट्र बनाए के संकल्प ले हवय। कार्यक्रम म विधायक सुशांत शुक्ला के कहना रहिस हे कि देश एक बार फिर से सुशासन के रास्ता म आगू बढ़त हे। उहें, डॉक्टर ओम माखीजा, राजकुमार सचदेव, डॉक्टर के डी देवरस मन घलो अपन विचार व्यक्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।